सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय रहिस हे और आप मन से हमन मिलत हन हॉस्पिटल म। तो हॉस्पिटल म हमर मन के नंबर लगे रहिस हे, वही 2-3 दिन पहले के, दशहरा के दिन लगवाए रहे हन। तो फिर ठीक लगिस, चिंटू ह ठीक ठाक लगिस हे, तो फिर लेके नहीं गे रहन, कैंसिल हो गे रहिस हे। तो भाई दशहरा देखे रहे हन मजे से बैठ के, और हवा पानी लग गे हे चिंटू ला, फिर से ओकर सर्दी उभर गे। तो ओकर सर्दी में इतना परेशान, कौन सा जगह मोला मैं छुपा के रखा, तो सर्दी मत पकड़त, ऐसे जीव हो गे मोर, बहुत सर्दी वाले हो गे हे। हाँ, तो दवाई चलतेच हे जब ले आए हन तब से। और जीतू जी फिर थोड़ा टाइम बाद आइस हे। पहले शुरू हमन ला पहुँचा दे रहिस हे, ओकर बाद फिर जब नंबर आही तब बताबे कहे रहिस हे, तो मैं बुलाए हूँ, तो दवाई लेके आत हे, वो डॉक्टर ला दिखा दिए हन। ए मेर कृष्ण भगवान के मंदिर हे, तो चिंटू ह पाँव परत रहिस हे, तो मैं कहथूँ चप्पल उतार के प्रणाम करो बेटा कहत हूँ, तो मैं मंदिर के अंदर नहीं जानूँ, बाहर से ही बस प्रणाम कर रहा हूँ कहत रहिस हे। तो दवाई लेहे के बाद में फिर हमन जात रहेन घर, तो फिर याद आइस हे कि फल तो नहीं है, ऐसे करके सेब खिलात हूँ मैं हाँ चिंटू ला। तो जीतू हर ए चीज़ ले ले, वो चीज़ ले, मोला ना केला पसंद है तो मैं केला खात हूँ और चिंटू ला सेब देत हूँ। तो वही चीज़ ले बर उतरे रहे हन, लेकिन एक ठा के लेवत लेवत कई ठा चीज़ ह लेवा जाथे। तो कई किस्म के मेर सेब रहिस हे और सबके अलग अलग रेट, समझ नहीं आत रहिस हे कौन सा वाले ज़्यादा अच्छा रहिस हे करके, लेकिन जेन बड़े साइज के रहिथे वही वाले लिए, छोटे छोटे साइज के थोड़ा सा मोला उतना खास नहीं लगे, बड़े वाले थोड़ा मीठा रहिथे तो वाले अच्छे लगथे। फिर मैं ले लिए हूँ केला, ज़्यादा कन नहीं लेत हूँ, बस थोड़ा थोड़ा ही लेत हूँ, ताकि ज़्यादा कन ह रखाए रखाए खराब भी हो जाथे ना। अकेला ते कतना ल खाबे, जीतू जी तो अपन ऑफिस चल देथे, ओह अपन हिसाब से ही खाना खाथे। तो फिर अब बचथों मैं ह घर में, तो कभी कभी कुछ कुछ मन लगत रहिथे तो खा लेथों, ऐसे बात हो जाता है। फिर आगे हन घर, ओकर बाद फिर दूध मंगाना स्टार्ट कर दियो मैं आज से। तो का बोलथे, नीचे म आथे दूध ह, तो मैं बोले रहों दीदी ल कि आही तो हमरो बर ले ले रहिबे अइसे कहिके, तो मन झोंक के रखे रहिस हे मोरो बर। तो फिर मैं ओही ला छान के गरम करे ल चढ़ा दिए हूँ। अउ सब जेन जेन ले हन फल वल, ओला मैं ह एक ठो बर्तन म रखत जात हूँ। पन्नी में छोड़ दूँ, फिर आलसी करहूँ तो फिर ये ह रखा रही बहुत टाइम तक ऐसे करके। और ये पपीता ल नहीं लव, नहीं लव कहत रहूँ, जीतू जी जबरदस्ती ले दिए हे, अच्छा होथे खाबे इसे करके। तो चलो फिर सब ला खाली कर लेथन, ओकर बाद फिर मिलथन अपन से थोड़ा देर के बाद। एक मिनट। क्या खेल रहे हो पहले बताओ। लुका छुपी। लुका छुपी खेल रहे हैं। हाँ। जाओ। ए दादा चिंटू बेटा, देख के छुपना बेटो। ले उसी के पास छुपे रहने दे। और रेस कैसे करोगे तो? लइका मन रेस टिप खेलत हे संगवारी हो। अभी आप मन ला दिखाहूँ कि एकर खेल कइसना हे। इतना हंसी आत रहिस, मजा भी आइस हे देख। मन है ना, जैसे कि मोर बेटा हा, वो ज्यादा ना कार्टून छुप जाथे तो चुप नहीं रहितिस, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ, हम छुप गए," ऐसे कहिके अउ चिल्लात रहिथे जनवाए बर। अइसने चिल्लाथे कोनो। पहला टिप। रेस हो गया, और क्या? आप तो बोले ही नहीं, नाम ही नहीं लिए, पहला टिप बस बोले। छुपा रहा है। छुपा रहा। क्या दे रहा है? हाँ, हाँ, क्या? रेस हो गया भाई। चिंटू। और भी छुपा है भैया वहाँ पर, पर्दे के पीछे। पर्दे के पीछे। पर्दे के पीछे और कोई छुपा है भैया, कुछ बता ना। अरे रेस हो गया, जा रहे हैं। आओ। देख, तू रेस हो गया, दाम लिख। अच्छा, हो गया है बेटा रेस, वो फिर से दाम देंगे। रेस हो गया, फिर से दाम दे। और इसका नाम नहीं जानता तो बाबू बोल देना, ठीक है? पहला टिप बाबू। चिंटू याद नहीं आएगा तो मैं बाबू बोल देना। ये बताने आए हैं। चाचा का नाम तो है चिंटू। क्या खा रहे हो? ज्यादा मत खाना, एक दो पीस ही खा। अंशु, खाना। खा रही हूँ मैं। देखो, 12:30 हो रहे, पता नहीं चला। तो सुबह ही खाना वाना बना लिए रहेन, ताकि जीतू जी अपन खा पी के ऑफिस जा सके। तो ओती ले आए के बाद म मैं बैठे रहूँ वीडियो बनात, तो नीचे से नाश्ता लेके आए हे अंशु ह, भजिया बने रहिस हे, तो ओही ल खात हन अभी। पुलपुले लगलिया बा, हाय, हाय, हाय। ए पुलपुली लगलिया बाबा ते हे रे, जय हो गले। छड़े वाले बोटू बल्लू, ठाले गणेश लाले वाले बोटू बल्लू, ठाले गणेश लाले वाले बोटू बल्लू, बैठा गणेश लाले वाले बोटू, बैठाले गणेश लाल, तोर आरती उतारे, तोर आरती उतारे। तो चिंटू ह अपन गाना वाले वीडियो खुद से बनाए हे संगवारी हो। ओकर गाना पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक जरूर करहा, और मोर वीडियो मन ला देखना आप मन ला पसंद होही तो चैनल ला सब्सक्राइब भी कर लेहा, और कमेंट करे करा, आप मन से बात करके ना अच्छा लगथे। तो एती बर मैं हा पानी वानी भरे हूँ, शाम के समय हो गे रहिसे, नल चालू होइसे त पानी भर लिए हूँ। और मैं हा ना, जैसे कि बर्तन धोए हूँ शाम को, तो वही करीबन 5 ऐसे कुछ होत रहिस टाइम ह। फिर धीरे धीरे ना बर्तन भी धोए हूँ, साथ ही साथ छोटे छोटे बहुत सारा काम रहिथे, है नहीं, तो सब ला साइड बाय साइड करत गे हूँ। और मैं हा सोचे हूँ कि आज शरद पूर्णिमा भी है और जीतू जी उपास भी है, तो क्यों ना कुछ स्पेशल बना लिया जाए। अब मैं दूध लेना भी स्टार्ट कर दिए हूँ, तो सोचे हूँ कि बचे रहिस पूरा दूध, हमन तो कुछ पिए भी नहीं रहे हन, कुछ बनाए भी नहीं रहे हन। अब मोर बहुत दिन के मन रहिसे हलवा भी बनाए के, तो मैं सोचे हूँ आज बढ़िया मौका है जीतू जी के हाथ ले ना मैं हा कुछ स्पेशल बना लेत हूँ, ऐसे करके। तो थोड़ा थोड़ा बना लेत हूँ, ऐसे कहत कहत दू दी ठो मीठा मीठा बना लिए हूँ, हलवा भी बना लिए हूँ और साथ ही साथ दलिया के खीर भी बना लिए हूँ। तो खीर में थोड़ा से टाइम है, देख सकते हो अभी थोड़ा से पतला है, तो ओला अभी थोड़ा से अउ पकेन देबो। और ए आलू के मसालेदार सब्जी जीतू जी बनाई, मतलब बनइस हे। वो देखिस हे कि मैं बिजी रहे हूँ अउ कई ठो काम में, तो ओहर मोर हेल्प कराए लगिस हे। उबाल के रख दे रहे हूँ आलू ला, तो फिर सब खाना वगैरह बन गिस हे, तो सब ला एक जगह रखे हन, सब कोई एक साथ बैठ के खाबो करके। और मैं जीतू जी बर थाली लगात हूँ और चिंटू बर, फिर मैं भी बैठूँ। शरद पूर्णिमा में ए बारी रात को चंद्र ग्रहण लगही, ऐसे करके बोलत हे, तो बाहर में नहीं रख सकन, लेकिन कोई बात नहीं, स्पेशल डे तो स्पेशल चीज़ बने हे खाना में, हलवा, पूड़ी और मसालेदार आलू, खीर और चावल, सब कुछ बना लिए हूँ। और आज के खाना बहुत ही अच्छा लगिस हे, मज़ा आ गिस हे। तो आज के वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।